नहीं के सुनत का। बाप हो बाप, हमारा नियन लेकनी के फुआ सास बिया नु त आके अपन ससुरा ले आई पुआ पूरी लिया के खियावत तनी। एकन के ही से मुंह उड़नी धरत नु एकरा घर में टंगरी पे टंगरी खिलवाड़ी सुतल बाड़ू। ई नहीं को देखत का ले भी फुआ का देती है, काहे के बुलाती है। हमारा नियन बिया त खिया देती है ना, तो छछनाते रह जे तू जा जिंदगी भर छछनते रह जा आ कुछ मिली ना खाए पिए के। केने बाड़ू? हाँ आवत मन तो करता चार गो गाड़ी दी। आवत नहीं फुआ जी। अरे सुविधा रहा के धिया तोरा ना बुझात रहे गरिया तब तोरा बुझाई। बाबूजी के नाम काहे लेके गाड़ी दी ना फुआ जी। का कहीं भिखरिया के का कहीं ओकरा ओकरा जुरे ला कहूं तो तन बेटी के निमन पर पकवान पहुंचा दी खिया दी। आय बोल ना। जितना देता नहीं कि जितना तरौरा बोल देता नहीं फुआ जी। हमारा निहन आदमी बा ना त तहन का बना लिया लिया के खिया पिया देते हुए बच्चों खुचल हमें से आसियो बासी न तो मिलित ना कहे के। आई का जरूरत रहे लुगा पहनला के, का जरूरत रहे। आय फुआ जी आजे के लुगा भइल आजे के लुगा भइल सब जवन लुगा पहने तो कहीं ना रोरे बापा भयो के बियाह में ना पहना तू किनी किनी सुविधा रवा कहा ना। बाबूजी के गाड़ी काहे दी ना हमरा तो किनी सुरजा बोला। भाई बाप के गाड़ी ना देवल जाला हम तो कोई घर के इधर एही में अपन बाल बच्चा खिए अपने खइया ठीक ना। जी गम को तरौरा कोई दिन के पकावल ले बेरा लेवत नहीं। ढेर गम कता कहिया गम कता खाए के देखे के नसीब ना होखेला। बरस दिन परबो के ना बनेला अलिया तारा महकता खिलवाड़ी। आय तारा लाज लागे के चाहिए, लाज लागे के चाहिए हो तो लिया के देती है फुआवा। जाय नहीं फुआ जी खाए के बता खा ना तो जियान नहीं के करे के ना तो ध दिया हमार काल खाई जाई परसों खाई जाई। कौन बिगड़े वाला चीज ह दे देता नहीं लइका को वैसे भी रौरा वजह से तक कुछ बनाए ना पहिनी रौरे सब तो बना। रे मार दो चट्टे दुका ललाई रहेलू हो। वो काहे खातिर लाइन पड़ेगा तोरा खातिर लेल बनी धर ले धर ढेर खाइबे मोटा जेबे चर्बी चक जाई तो लबिया हो ना तोर होई का है। हां तो मत को किस बरल पता दे तो हम ढेर तारा खिस बोल तो मत पे के खा बुझे ना। ट्यूशन के फीस लागल महीना तोर कतना जल्दी जल्दी महीना लागत रे देले बाड़े रे एको बार पता तो भौजी कह दी सर जी के जा कह दी त हमर फुआ दी बाद में सब लेके तीन गो ट्यूशन करत ना मैं खाली एके करत नहीं ओकर पैसा ते नहीं इहो ट्यूशन छोड़ दे पढ़ाबू लिखबू रोटी बेलाई के परी ससुरा में जेबू त आजकल जे पढ़ लिख के का होई जे नहीं के आजकल पढ़त ओकर वैल्यू बा फुआ जी। अरे तो पढ़े लिखे न तोरे नहीं कर नौकरी लग जाई इन करो चुल्हे फूके के परी कतनो पढ़ लिख लेबू चुल्हे फूकबू त पढ़ा लिखला में का भलाई बा। हैं कोई को जानल बा नौकरी चाकरी कर लेकिन त अपन पैर पे पढ़े मन जे रे हम जाके दुआर पे के गोबर काछ दिया गोबर पाथे के बुए कुल चल पाता सब खेत उत के पैसा भैया वो का पैसा तेही ले ली त ते ना हमनी के करबे देबे तो ते फायदा उठाओ तोरा के उड़ा देही बेटा हड़ू तो फायदा उठाओ तारी हां उठाओ तनी का करबे बोल ना बुच्ची बजे तो लो खाली झूठा का चुप हो तो जकला काट रात रुजा हो कतना सुट का बोलत रे कतना बोलत रे कतना बोलत रे मार के मुंहे फाड़ दे फाड़िया तो दे हम खिला करू मोय मिला त माजा में बाड़ू हो तू आ माजा में हट सोते के धरी रे झोटा हट हई कहिए कहता नहीं करके ला के टंगिया से काट दसन हे त चूल्ही में लगत टे आ लगता कि जाके वही में अटक जाता टे चूल्ही में ससुर बो बाड़ू हो हां जी केने बाड़ू आई अरे बाप रे बाप काला के आई बहनी काला बने दे अरे बाप रे बाप ला खाइया अब तारा 10 दिन खाना ना बनाए के परी कने आ जान जाइया तारा देही के हम सुख दियो आवत जी जानलू देखला तारा खातिर हम बना के ले आइल बनी कैसन कैसन पुआ पूरी लिट्टी टिकर कुल का बना के देखा तनी फुआ जी बड़ा निमन बनल बा जी वो बनाई खाला चीख के देखा हाथे रहुआ अपने हाथे रहुआ बनैली बानी हां खिलाड़ियन के ना देनी 4 गो देनी हो करा के
रखे सब के देरी चार गो देके कुल लेके तारा के यहाँ गुनी ठीक कइनी हाँ। ठीक कइनी तारा तारा ले का प्रेम मोहब्बत बता तारे के नु देहबो हमारा के देम रहुआ तो हमरा करबो धरबे करम उनका के रहुआ देम तो का करी हना का धरी हाय रहुआ कुछ बताई ना टंगरी पे टंगरी चढ़ा के सुत रहतै सन चार हाली चिल्लाइल चार हाली चिल्लाइल पे खाली सुनेली सन हमर भतीजावा मौग बा मौग बा सास सुनाई खिया अपना मन के बाड़ी आह दादा जेवना बेटी पतोहिन के सास ना रहेली सन उ बेटी पतो कहाला में ना रही सन ना घोड़ा रहेली के सन, टट्टू हाँ। निहन दौड़त रहेली दौड़ाली सन। सन उन्हें जान जाइए हाँ यही के चलते हम ओकनी से उतना ना बोली ना कनिया हम आ खाली माथु बनैले बानी का? चटनी भात बनैले बानी खाली ना ना खइले बानी कनिया चटनी भात ना खाए खा लेले बानी देखा खा लेले बानी हां खइला के मारे जमाई त तनी तारा गादवा पे जाई लोट जाई का गादवा नु अभी गंदा हो गइल बाटे ओ काहे हां काहे लइका फइका मारे लोट लोट के गंदा कर देले बारसन फीचे आ जा बेडशीट बिछा द तनी मुनी सुत ले बा आ कुला रह तनी चालू कर दे तब जाइबो कनी भिरी खेलवड़े के कुछ मिलल बा कनी के भिखार तुखारन के कुछ मिलल बा हो नहीं है ओकरा कुछ मिलल सब के कुछ नहीं के मिलल देखलू ना का तारा के बतावे के पड़ी सही कुल देखबे न कोलू सामानवा जौन उतरल हां देखत बानी सब लागत नु के गांवार जैसन बाड़ी जा बेशरम बाड़ी जा बुझाई सुझाई के नहीं के ए फुजी अभी रहम नु रवा रहम ना रहम तो घर बिगड़ न जाई हो कुल्लू टान दिया सन सामान आई होई तो देख के निमन तू चिंता मत कर एगो गेट चोरा के तारा खातिर रखल बड़े ना दुगरिया पे टांगल जाला गेटवा कहे हां झापी देखाओ तरे गत उसके काट के धलेल बनी कहता खेलवड़िया तेज न बिया नीलुआ कुआ ठेली काहे ना जलनी हां हाय काहे तनी रुक जा तनी कुछ दिन बीत जाए निमन जगह रखल भइले तो देख हम ढुका लगा के वो सब ले ली हम अपना ट्रॉली बैग में बंद कर देले बानी हो लेके तारा के लिया के दे हम एगो बेडशीट चोराई में उहे बेडशीटवा के टाई में बानी बड़ा सुंदर बेडशीट लेके आई भी ले बना हां उहे चोराई तो तारा के लेके आई ठीक ना लेके आई मेरे बनु तारा खातिर हमर जान हाजिर बा कनिया ई कैसे कहता ये बुआ जी हमरो ई जान त खाली मुंह ले बतियावत नहीं दिल से हम बतियावत नहीं तारा ले मुंह ले नहीं जानता नहीं बुआ जी रवा हमरा खातिर नु जान भी दे सकता नहीं अरे वा देम तो हम देम रवा खातिर जान रवा ना देम तो हम ना देम एकरा में कौन ए कनिया देख जेकरा ले जेकर मोहब्बत बा ओकरे भी ओकर मनो लागे जेकरा भी जेकर मोहब्बते ना रही तो ओकर मन कहां से लगे जान जाइए के ये कहता नहीं बुआ जी कनिया जतना हमरा बुढ़ाऊ ले ना बोले बतिया के मन करला उतना तहारा ले हमरा मन करेला हम जान जान जाइए एक आज ससिए नहीं खे ना काम पे गइल बने वहां के त रात के ना आई का ना रात के आई त रात के ना आई त छोड़ एबर तोहरे भी सुत जाइब रात में ठीक बनू तोहरे भी सुत जाइब का हो जाई तो ले आई मथुया सामान हां देखो तनी अगर केनो ना देखे सनु तो गछ सुका ले ठीक नु ठीक बा लेके आई लगई है दुआरी पे पहले हम देखम ओकरा बाद नु दोसर कोई देखी हो ए कनिया ओकरा नु झोपिया में नु उ बड़ी बड़ी हते हते डिब्बा वाला नु क्रीम आइल बा लगावे वाला मुंह में गोर हो जाई हां ओसन कुल उ मेहरान को पे छाप बउए गोर होखे वालीन एगो तोहर को चुरा के लेब का लगा लियो सब है कुल साफ हो जाए लाइम फुआ जी ठीक बा लाइम हां जाई रह कमलवा हम पहुंचा देम ना तो रख लगा मला हो हां का पहुंचाए के रख ला हां हमारा के मतलब नहीं के गांव ऐसन गामला तुम 76 गो पैदा कर दे ठीक बा फुआ जी जाइम दुकानी पे एक खाली सारा करब 4 गो गमला मिली ठीक बा जनलू हां काम धंधा कर ओ से हमरा मतलब नहीं के हम एबरा जाए वाला नहीं कि तोहरे घरे रहे वाला बानी जनलू हां रहे एबरा बिहार को का रात को तोहरे के रहम कने या कनी नु इथे ले आई का अंडा बनैबो लाई फुआ जी लाई बनाई ना हमें रुक जा तनी रखे के बगल में 50 गो रुपया मांगम खाली आइब तारा के देहम बनई ह ए जे खाइल जाई ए जे नहाइल जाई ए जे सुतल जाई ठीक नु ठीक बा फुआ जी जाई लेके आई जाए कहां जाई कइले बड़ हम जाइम ना त कहतन त अंडा वाला भी कोनी हम तन त और बेड ढरे जा बेरवा ढरी तब नु तब ये चल जाई आगु जतनी सुनगावे है आगु अभी आग सुनगा के आगे बहकइबू गोइठा के तू जियानी करत बहुत है हमर बेडवा पर वो सुती जाई है जाई सुतली हां जाई बेड के बात आइल त हम चाहतनी सुते न त ना जैती बेरा जान जाइयो हां बेड पे जातनी सुते बाप रे बाप फुआ जी निमन बाड़ी हो झटाक से कि हमरा कहीं निकाल के दे देता नी गामला दे देनी है हम देखता नी फिर कहता नी अंडा रहे क्या मिल बहुर कर हम हमरा कुछ देते न रहन फुआ जी कहाँ बड़ी हो हाँ है ना वो का जी
खाना बना लो। खाना का ले आई हाँ काहे? ताला मार के आ चल गोइल बानी फुआ जी के जाने केने ताला मार के? रसोई में ताला नहीं मारल बनैले बानी हम पहले ई हमरा के बताई कि हाथ ना का जाने कोहिया के पकावल बचल के कोनो से मांग के लेबे उ ना चट चट धरता आ लिया के कहते कि इहे खाए के बाद 4 गो थमहैली नीलू बुच के देले त झमाक के उ त बिक देले के जाने के करा घर टोकरिए ले ले कोई आ देख ली ताला मारल बा तो टोकरी ले गेलिए तो ताला काहे के मरला है? हमरा के ई पहले ना बताई जा कि रौरी बाबूजी के धन के रौर फूफा के धन हे तरी आदमी करला जी माने सास ससुर नहीं खन त कुछ हो उल्टा काहे मतलब मने के नहीं जानत कि हमर बाबूजी के धन हां त बाबूजी के धन त फुआ जी काहे तरी करी ना ए पस तराउर हक बा ना आ बूढ़ पुरानी बिया ठीक है इज्जत बा। आदमी करलन। टोला खातिर बूढ़ पुरानी नहीं की आ सबके रहेला ना कि दूसरा के लूट के अपने घर दे दिए ई अपन लूट के दूसरा के खिया दी हम जन्नी अरे तो क्या करबो बाकी ताला मरले बे त नाजायज के हमके ले बिया। हाँ ई ठीक है बाप तो सब का बाट बाट के देते रही उठा के हाँ हाँ हाथ उठाई देते रही अब तक हको हिसाब तो खाए के कुछ नहीं रोकले? ना जी हम ना भी कुछ नहीं के अब खोलती तो मारो भात बनैती वो तो नहीं क्यों ना आता ना गोड़ हाथ दुखाता आता ना दुखाता कि इतनी तेल नहीं की देत कमी हंसी कपार पे तुम फो चढ़ गेल बिया तुम का हम कहीं का हम कहीं रौरा से जन्नी ई पहले बताई नीलू के ना देत रही एगो एथी पुआ एगो पूरी आ उ न चट चट करता उ खाए के भाई भूखे भाई अभी तक अरे तो पुआ पुड़िया रौरा रखला सबके- मिलल रौरा- रखला भूख लागल बा जोर से। हाँ फेंक दनी होने ता बीमारी करे के बा देखै बता जाननु भले गांव खाए लेकिन अपन घर का भी ना आप खाए ऐसन फुआ तनी सा पैसा पैसा आवता गप दे निकाल के दे दे तनी जा हता हाथ में त मेहंदी लगल बटुए हो तरह से पार पा जाई उ तो का करी मारी? काहे ना मरबो अपन घर में आग लगा बिला घर मारा ना पीटा ना बोला ना ये संस्कार मिलल कि बूढ़ पुरानी के मारी हाथ छोड़ी? ना बूढ़ के संस्कार मिलल बानू पूरा लूट ले कि भूखे आदमी के रख दे तो रहे भूखे बालो बच्चा का मत मुंह देखी ये नु करब रौरा आवते तो पूछत है न। रौरा आवते भाई तो पूछम जाके मत पूछम कर आवे के इंतजार करके कोवना केने गेलिए? श्रीलंका चल पता चल के हमार भाई हवन हो हमार भाई हाथ में छोट करे जाके नहीं खे हो सकत काट के बिक दियो पहले काटे। के मरता निकाल के काट के बिक दी लाओ काट के खाई केने गेलिए? दोरिए पे गइल हुन उनकर देखा अपन तनी। आदमी ढेर नु बा ताला मार के अपन आदमी तो उनका ढेरे बा देखो तनी न जाय दिए बुची चुपचाप रही चौरो तो बहरी नहीं के खाई का बना दी रौरा खातिर बताओ भजी अपन घर है अपन अनाज है अपन राशन पानी अपन चूल्हा ही नहाना आ ओकर बस चढ़ता है अपन कमी नहीं ओकर बस चढ़ता थाटी उ रखतिया सुनी ना तो जाई ना पाव रोटी किन के ले आ पानी संगे खा ली चीनी हां जी चीनी कोई घर से मांगल ही तन की सब हल्दी मांगे हो मांगत मांगत खाते जब बाड़ा सब मांगते रहेला तनी बाकी ना पैसा इहो त ले लेके पट पट आ हमारे खर्चा कर देला ना अपन आवेला त ओसनी तनी धो दे तारे रुका लेके आओ तनी खाई ना आदमी मरी बतावा तू ही ले ले बेसी तनी हमर बाबूओ खाली हंस गोइल वन सन सन आइल नु कुछ कहियन ना हम जाना तनी के कुछ ना कहियन तनी नैहर में राज करे आजकल के डेट के हाथ ना पतो सहता लिसन हो जितना आदमी सहता कमाड़ी खुले छोके गोइलन खिलौड़िया ना हो जाई का तो करे रे? का हो रही और रसोई में ताला मारले बड़े भाई ना मारे फिर के आइल बा खाना फिर के हमनी खाई न जा पीने जा ना। देत रही तोरा मेहरारू के तो फेंक देलही कहते हम ना लेम हितनी तोरा बहिन के देतन त कहते एगो खाई का खाई पूरा गांव खाई तो महाकाल का और आइल का खाइए असन? अच्छा महकल लागत नती है जींस झाड़ के चल केहू के बराती राती जाए के रहित त ना पहिर के जेत अरे बाबू माई नहीं के भल कहत हम तना बानी त बचैले बानी कइले बानी तो तू ना तो बेच के कहियो खा ले। तब का हो आई दरवाजा खुले बनो आई देखो तो रोड न हां त का कर लेबे तू जो का करे जाई का करे जाई जो हमारे कर ले। हम जानत नहीं कि मौगी का सिखल बे रे केने भी यारे अरे रामलाला के बेटी ऊ का सिखाई हम पागल हनी? तू हमार जीन्स निहार तड़े कपड़ा निहार तड़े तो तोरा के का निहार तो कबे काहे न निहारे कैसे निहार बे? काहे न निहार ई बताऊ ई कुल रही बच्चा रही त कल बोले तोहनिए के नु काम है अपना खातिर बच्चा के धरतनी कहिए का मैं बुढ़ा के मर जाई भूखे रह मर जा अकाल खातिर रोरा बच्चा के तनी ज्यादा नहीं खिरो ए जबान मत चलाओ हो कम बोली हम कम बोली नाजायज नहीं के बोलत नाजायज नहीं के बोलत। अच्छा बोलवाए सिखावा तड़ा अब तोरा के देख लेनी एक दिन मोती तेरे कपड़ा पे चक के नती तब तारा बुझाए तो होगा ना होगा जब इनका हगवाही के मन में तो होगा चल तू जो काहे के जाई हटा काहे ना जाई ए बुआ जी मछली चली लेवे हाँ,
का हम मछरी बिगाड़ के का घर हो? हमरा कोइले बड़ू सिखा पड़ा के हम कहाँ कुछ बिगड़नी हां तो पीछा तहरे गोला पीछे लावत अड़े नहीं चुपचाप जाए कि नहीं जैसे ई कहो धरा भोज कहां था पहले हां धके बाही ना पानी धके तो रुकू ई काहे करे ना पता नहीं तोर हाथ के कंगन बनाए के बा बना नाप ले हां दे बनतै जा आ काहे बना तो हो रुक रे तब ना ये तनी मारला पर छोड़ाई बे ना रुक फुआ भइल बड़ू तू सिखावेला बनाते सन है बनतै जा हां चुप रह जा भूख ना घींच के एकरे हिंगरे घींचा के मारा सब तनी हेनी आई अब बोली ना जयबीस के ना जी अब बोली ना कहानियां बंद करी ताजी तो है कि ना ना जाए दे एकरे के जो जो ऐसे जो जयबीस के ना जीबी जो रामने ज्यादा आज के बाद किरिया खा के थूक के जाके आज के बाद कबो ना आईबू फुआ जी भौजी हमरा का का फुआ फुआ जी तरफ पहले भी हमने की तरह मारो ना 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 छोड़ा ऐसे बोली? ज्यादा बोली थूकी थूकी फुआ जी पे मारे भैया थूकी अरे अरे थूकी हाथ ना छोड़ सा थूकी मारी थूकी हां धक करे छकुरा का ओकरे के मारा संदेश मारे गोवे घर बिगड़ ले बिया मारी ना मारी क्या भइले ना ना मरिए सन मारी ना मारी मारी है तो मारी इज्जत से ज्यादा मारी कोई नहीं रे पिटाई हां दे तेरा भाई बेटे अरे कुचवा उठाव ना दे ओकरे के तो एथी घर बिगाड़ के उहे रख ले बिया मारी ना जो अपने घर जो अपन घर में क्या देखा ले ली एक सेकंड। जाइबो के ना काहे के जाए चटनी है ने चटनी वाला है इतना बड़ी है अरे मार मार आज भैया धरते छोड़ मार अरे बाबू खतरे का लगा छोड़ दो क्या मारते जी पूछ ना या तो कोई को वो पूरा कम नहीं मारा तो वो झोड़ पूरा धइए लेता है जीरो कैसा ना कर चाहिए रो तो मार भइल बा तो बात हो देत रही त निमन लागत रहे खाए में मार चार थप्पड़ करा के मारो एकर हाथ खोला जा तू ये सब है हमर बही के देह पे मांस नहीं है आई देख कर मोटाई ए मेहरा नहीं देह पे मांस नहीं है माता ना हो के गोल के सुतो लकड़ी भइल बटे भगाई जी भैया जो अरे अरे चल जो जाके तो मार लगे होनिया भगाई जो पूरा ना तो मार लगे जय अरे अरे जय था मार अरे माय माय ठीक से जय अरे खोल तो सना जो नहीं खुली वाली अरे वो नहीं खुली वाली बुआ जी ये तले आजा ए हिंकरा का पहले बगा हिंकरा को बांध दी का जी लाग ना के बता है जी अच्छे तो अब जाई ना और जाई ना तो जनता बांधी कैसे ऐसे धरत रही सर कैसे ऐसे ऐसे धरत रही अरे खिरवाड़ी हम जाते तो तोड़ जय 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 रुपया जय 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 होने जा जाई हो ना बाप रे बाप होय तो नहीं मानिए थे मैंने बुचीर और दिल का सरधा बुतल की ना तो भाई में सब पैसा छूट देखा तारा की ताई से छूट देत रही तो बुझाइला तो खा जमी सब बहुत हमर बहन के खैला बिना देह गला देलस अपन दे देखा तारा अरे तो ओकरा उहे न बतियाती खाए तू हड्डी भइल बा ताला तुरी किचन में के खाई बनाई